सिंध टीवी नेटवर्क के सॾ ते इल्मु पिरायो सिंध सवार के सिरे हेठि ॻोठु मोहम्मद अली कपरी के गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी स्कूल के उस्तादनि ऐं शागिर्दनि पारां आचा कई वई है। 5 डिसंबर ते सकाफ़ती ॾियारो मल्हाइण जी अचो त हिते जे उस्तादनि ऐं शागिर्दनि खां पुछूं त हीअ ईद सकाफ़ती ॾियारो कीअं था मल्हाइनि। 5000 साल अॻिते जेकॾहिं वञूं था त मोहन जे दड़े खां वठी असांजी सकाफ़त जेका आहे सा हिकिड़ी तमामु पुरानी तहज़ीब आहे ऐं सिंध हमेशह मोहबतनि ऐं प्यार भरी जेका क़ौम आहे जेका सिंध हर कंहिंखे पंहिंजे हंज वरितो आहे, हर कंहिंखे प्यार मोहबत ॾिनी आहे ऐं मोहबत जो ऐं प्यार जो सलूक जेको सो दर्स ॾिनो आहे। सकाफ़त जो ॾियारो आहे इहो असां ईद जे ॾींहं वांगुरु ख़ुशियूं मल्हाईंदा आहियूं। ईद वांगुरु असां इनखे मल्हाईंदा आहियूं ऐं असां हर साल इहो ॾियारो पंहिंजे जज़्बे सां मल्हाईंदा आहियूं। अॼु असीं सिंध टीवी नेटवर्क जा थोरा आहियूं जिन जे इल्मु पिराए ऐं सिंध सुवारे जे सिरी हेठि सकाफ़त ॾियारे 5 डिसंबर सां मिलाइण जो ऐलान कयो ऐं जिन सकाफ़त खे उजाड़ कयो। असीं सभु सिंधी सकाफ़त ॾियारे खे ईद जीअं मल्हाईंदासीं। सिंध सलामत साथ सलामत। इल्मु पिरायो सिंध सवार के सिरे हेठि 5 डिसंबर ते ये सकाफ़ती ॾियारो ईद ॾियां मल्हाए जोश जज़्बे सां असीं सकाफ़त के उजागर कंदासीं। गुलचंद मेघवार, सिंध टीवी न्यूज़, चंबल।